बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावीन आमेन. सतमानतान देवाक, सोडपुदेदार बापाक, स्वर्गा आणि पृथ्वीच्या रोसणारा आणि जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक तो पवित्र आत्म्यावर विंगोन विसंभावलो, आंकवार मारयेंत जल्मलो, पोंस पिलाता खाल ताणें कोश सोंसले, ताका क्रुसार जोडलो, तो मेलो आनी ताका निकी पिलो, तो मेल्ल्या मदें देंवलो, तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो, स्वर्गात चडलो, सोडपुदेदारात देवा बापाचे उजव्याक बसला, थंय थावन जिवे आनी मेल्लेल्यांची मुनसुबी करूंक येतलो, सतमानता पवित्र आत्म्याक, कातोलीक पवित्र सभेक, भक्तांचो एकठांय, पातकांचे मोक्षणे, कुडीचें जिवंतपण, सासणाचें जिवीत. आमेन. म्हज्या भयणीनो आनी भावनो, आमी ह्या म्हयन्यांत सायबीण मांय कडेन खास मागता आमकां राख आनी सांबाळ म्हणून, आनी चड करून ह्या तेंपार कोरोना व्हायरस आमी आयकलेले आसा, कितले हाल केल्ले आसा आनी करीत आसा, ते केन्ना थांबतलें तें आमी पर्यंत नकळो, पूण आमी तिचे कडेन विनंती करया आमकां राख आनी सांबाळ म्हणून. आनी जीं आमचीं भाव भयणां पाद्री आनी माद्री जीं एकदम कश्टवतात कोविडाक लागून, तांकां भलायकी फाव कर म्हणून, पेखोवणी दी म्हणून, आनी तांचो इलाज करपाक जीं कोण परामर्श करतात तांकांय राख आनी सांबाळ म्हणून आमी ह्या सगल्या आमच्या भाव भयणी पासून मागया. 5 दुखीचे मिस्तेर आयज आमी नियाळटाव. तर पयलो दुखीचो मिस्तेर गेत्सेमनी मोळ्यांत जेजू मागणें कोत्ता. लूक 22 40:4 ते 40:5. आनी सगळोच कळवळोन अदीक उत्सुकतायेन तो मागणें करीत आसलो, आनी दोनीर गळतल्या रोगताच्या दाट थेंब्या वरी जालो ताचो घाम. आनी मागणें कोत्तोच शिश्यां सोशी उठून ये जाल्यार ते खोंतीन न्हिदलोले ताका मेळ्ळे. आमचे बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो गिराज आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता, तशेंच आमचे पातकां बुगोस, आनी आमकां ताळणेन पडून दिनाका, पूण वायटांतली आमकां निबार. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू. भाग्यवान ते बरी देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू. भाग्यवान ते बरी देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू. भाग्यवान ते बरी देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मनाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू. भाग्यवान ते बरी देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू. भाग्यवान ते बरी देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू. भाग्यवान ते बरी देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू. भाग्यवान ते बरी देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू. भाग्यवान ते बरी देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा, ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू. भाग्यवान ते बरी देवाची माय, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरले सर्वेस पोचे ठाय आसा,
ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदां सदां काळ आमेन. ओ म्हज्या मोगाचे जेजू बुगोस आमकां आमची पातखां निवार आमकां कोणांतल्या उज्यांतली वर सरकार सगल्या आत्म्यांक भोव करून चड गरज आसलेल्यांक. दुसरो दुखीचो मिस्तेर जेजूच्यो मोस्कोऱ्यो कोत्तात. जुआंव 19:1 तेन्ना पिलातान जेजूक धरून ताचेर जेर बोण मारूंक लायले. आमचे बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशेंच आमची पातकां बुगोस आणि आमकां ताळणेन पडून दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदां सदां काळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू बुगोस आमकां आमची पातखां निवार आमकां कोणांतल्या उज्यांतली वर सरकार सगल्या आत्म्यांक भोव करून चड गरज आसलेल्यांक. तिसरो दुखीचो मिस्तेर जेजूच्या माथ्यार कांट्यांचो मुकुट घालतात. मात्येव 27:28-29 तेन्ना राजपालाच्या सैनिकांनी जेजूक राजनिवासान व्हेलो आनी ताचे भोंवती सगळी पोलतोण एकठांय केली. ताची वस्त्रां काडून ताचेर एक धाकटें तांबडें लाल आवरण घालें आनी कांट्यांचो एक मुकुट विणून ताच्या माथ्यार घालो आनी ताच्या उजव्या हातान एक बोडी दिली. ताच्या मुखार दिमी मोडून ताका केंडूंक ते म्हणटाले, जुदेवांचे राजा नोमान तुका. आमच्या बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशेंच आमचे पातकां बुगोस आणि आमकां ताळणेन पडून दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मुरे कृपेन मुलेले सर्वेस पोट जठायसा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आनी सदैवचो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू बुगोस आमकां आमची पातकां निबार आमकां येमकोणांतले उज्यांतली ओर स्वर्गार सगल्या आत्म्यांक भोव करून चड गरज आसलोल्यांक. चवथो दुखीचो मिस्तेर जेजूच्या खांद्यार खुरीस दितात. जुवांव 19:17 आनी तो आपलो खुरीस व्हांवन कोट्ट्याच्या मुणलेल्या जाग्यार वचूंक भायर सरलो. ह्या जाग्याचें नांव आरामायक भाशेन गोलगोता. आमचे बाप्पा तूं सरकार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां बुगोस आनी आमकां ताळणेन पडून दिनाका पूण वायटांतली आमकां निबार. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटायसा ओस्त्र्यामध्ये तुझं दैव आणि सुदैवचं पूत जेजू भाग्यवंते मरिये देवाशिमाई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंत मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंत मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदा काळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू, बुगोस आमकां आमची पातकां, निवार आमकां येमपणांतल्या उज्यांतली, वर सरकार सगल्या आत्म्यांक भोव करून सोड गरज आसलेल्या. पांचवो दुखीचो मिस्तेर. जेजूक खुर्सार खेळायतात आनी जेजू खुर्सार मोडटा. लूक 23:40-6. आनी व्हडल्यान आरडून जेजून म्हणलें, बापा तुज्या हातान घालता म्हजो आत्मो. अशें म्हणून ताणें प्राण सोडलो. आमचे बापा तूं सगळ्यार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खोशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता, तशेंच आमची पातकां बोगस, आनी आमकां ताळणेक पडून दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचठाय सा ओस्त्र्यामध्ये तू सदैव आणि सदैवचं पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदा काळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू, बुगोस आमकां आमची पातकां, निवार आमकां येमपणांतल्या उज्यांतली, वर सरकार सगल्या आत्म्यांक भोव करून सोड गरज आसलेल्या. नमान राणये काकुतीचे माये, तूंच की आमचें जिवीत अमृत आनी बोरवासो. आमी परदेशी येवीची बाळकां तुका उलो मागता. या दुखाच्या खोंडान सुस्कार सोडून रुदोण करून माये तुका प्रार्थना. आमचे दोळ्याच्या रातनी तुजी काकुळतीची नदर घाल. तू कणवाळे आनी मोगाळ दुलोबांक वार मारये. या परदेसा उपरांत तुजो पूत जेजू आमकां दाखय. भाग्यवन देवाचे माये, आमचे खातीर माग. जेजून वासायला ते आमकां फावो जावच्याक मागुया. देवा, एकल्याच तुज्या पुतान आपल्या जिविता मरणा आनी पुनर्जीवनपणा वरवीं आमकां सासणाच्या सुखाचो मुकुट जोडलो. भाग्यवंती आंकवार मारयेचे
भोव पवित्र रुजालचे मिस्तेर आमी नियाळटाव ताणीन तातूंत आटापलेले आसा ताची देख घेवशी आनी बसायलेले आसा ते आमकां मेळोशी कोर म्हूण मागता त्याच आमच्या सुम्या जेजू क्रिस्ता वरवीं आमेन. म्हजो आत्मो सर्वेस्पराक वाखाणटा, देवा म्हज्या तारुका खातीर म्हजो जीव मुरगोडटा. आपले चाकुरणीचेर ताणें दिश्ट घाली. होय, आतांच्यान सगल्यो पिणकां मुंगटल्यो सुभागी. म्हजे खातीर व्हड व्हड वस्तू केल्यो ताणें. सोर बलिश्तो पवित्र नांव ताचें. ताची भक्ती करतल्यांक पावता पिणकेचे पिणकेन ताची दया. आपल्या बावल्याची तो शक्ती दाखयता. काळजान गोड दोतल्यांक दुस्पटायता. पदवेदारांक तो सदरां वयली शेवटिता. इन ओळख्यांक उंच उबारता. भुकेल्यांक तो बरे बरे देण्यांनी बोदता. गिरेस्तांक रिकाम्या हातांनी परत धाडटा. अब्रामा आनी ताचे संस्थे खातीर सर्व काळाक आपल्या पुर्वजांक दिल्ल्या उतराचो आपले काकुळतीचो ताणें उगडास केलो आनी इस्रायलाक आपल्या चाकराक शरणां घेतलो. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदां सदां काळ आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदां सदां काळ आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदां सदां काळ आमेन. तुमच्यान पुस्तकां घेवंक जाता तुमची वरात तुमी तातूंत वती एक सगळो आसा त्या फुडें आमी त्यो वापर केला तुजो घ्या तुमी वरात.